सरकारं डाक्टर गोविन्द केसीया ज्यान बचय् यायेमाः, माधव नेपाल। सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया वरिष्ठ नेता लिसें पूर्व प्रधानमन्त्री माधव कुमार नेपालं अनसन च्वनाच्वंम्ह डाक्टर गोविन्द केसीया जीवन रक्षाय् सरकारं तत्काल ध्यान बीमाःगु धाःगु दु। त्रिवि शिक्षण अस्पतालय् 23 न्हु न्ह्यःनिसें अनसन च्वनाच्वंम्ह डाक्टर केसीया जीवन रक्षा न्हापांगु प्राथमिकता जूगु धासें नेता नेपालं धाःगु दु। डाक्टर केसीया जीवन रक्षा न्हापांगु प्राथमिकता खः। उकिं सरकारं तत्कालय् अनसन अन्त्य याकेगु लकस दयेकेमाः, डाक्टर केसीया ज्यान बचय् यायेमाः। पूर्व प्रधानमन्त्री नेपालं नेकपा समाजवादीया निंतिं काःगु हुनिं स्वास्थ्य क्षेत्रय् सामान्य जनताया पहुँच पलिस्था यायेगु पक्षय् पार्टी दनेमाःगु धाःगु दु। लिसें सरकारं विगतय् डाक्टर केसी लिसें याःगु सम्झौता कार्यान्वयनय् नं ध्यान बीमाःगु नेता नेपालं धाःगु दु। नेता नेपालं धाःगु दु, तर आः डाक्टर केसीया ज्यान बचय् यायेगु प्राथमिकता महत्वया विषय खः। सरकारं तत्काल थुकी पहल यायेमाः। डाक्टर केसी म्वायेमाः, तुरुन्त वार्ता या, डाक्टर बाबुराम भट्टराई। पूर्व प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराईं 23 न्हु न्ह्यःनिसें अनसन च्वनाच्वंम्ह डाक्टर गोविन्द केसी लिसें तत्काल वार्ता यायेत सरकारयात आग्रह याःगु दु। डाक्टर केसीया स्वास्थ्य जोखिमपूर्ण अवस्थाय् थ्यंसां नं सरकारं वार्ताया पहल तक मयाःगु डाक्टर भट्टराईया धापू दु। सरकारया थ्व व्यवस्थाप्रति डाक्टर भट्टराईं ट्विटरय् च्वःगु दु। 23 न्हु न्ह्यःनिसें अनसन च्वनाच्वंम्ह डाक्टर केसीया स्वास्थ्य जोखिमपूर्ण अवस्थाय् थ्यंसां नं लोकतान्त्रिक देशया राज्यं वार्ताया पहल तक मयासें च्वने ज्यू ला? थ्व क्रिमिनल नेग्लिजेन्स मखु ला? डाक्टर भट्टराईं च्वयातःगु दु, तुरुन्त वार्ता या, समाधान मालेगु ज्या या, डाक्टर केसी म्वायेमाः। स्वनिगलय् मनूत अप्वलं कोरोना, गांगामय् थ्यनीगु ग्याःचिकुइ। मोहनी नखःया पूर्व सन्ध्याय् स्वनिगःपाखें पिहां वनीपिं व गामं स्वनिगलय् दुहां वइपिनिगु ल्याखय् वृद्धि जुइगु जुयाच्वंगु दु। स्वनिगः दुहां वइगु नाकापाखें न्हिथं 4800 निसें 5000 तक सवारी साधन दुहां वयाच्वंगु दु। व हे ल्याखय् न्हिथं सवारी साधनत पिहां वनाच्वंगु दु। विगत दँय् मोहनी वये न्ह्यः 15 न्हु न्ह्यःनिसें हे 50,000 सिबय् 60,000 तक न्हिथं स्वनिगः त्वःता वनीगु खः। तर थुगु दँ न्हिथं 16,000 निसें 18,000 तक मनूत स्वनिगः त्वःता वनाच्वंगु दु। महानगरीय ट्राफिक महाशाखाया प्रमुख एसएसपी भीम ढकालया कथं छुं दिंनिसें स्वनिगलय् दुहां वइपिं सिबय् पिहां वनीपिनिगु ल्याः अप्वयाच्वंगु दु। पशुपति क्षेत्र विकास कोषं तयार याःगु गुरुयोजनाया विरोध यासें म्हिगः स्थानीय जनतां प्रदर्शन याःगु दु। पशुपतिया प्राचीनता न्हंकेगु कथं गुरुयोजना तयार याःगु धासें म्हिगः स्थानीय जनतां प्रदर्शन याःगु खः। पशुपति क्षेत्र विकासया नामय् परापूर्वकालंनिसें च्वना वयाच्वंगु बस्ती हे न्हंकेगु व स्थानीय संस्कृति व जात्राया विनाश यायेगु कथं गुरुयोजना हःगु द्वपं स्थानीय जनतां ब्यूगु दु। कोषं हःगु गुरुयोजनां स्थानीय धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक सम्पदा नष्ट याइगु जूगुलिं उकियात ल्यंकेगु निंतिं गुरुयोजना खारेज यायेमाःगु माग यासें स्थानीय जनता आन्दोलनय् कुहां वःगु खः। आवंलि स्वनिगलय् थःगु सवारी साधन वा उकिया छुं ब्वं तन धाःसा अनलाइन मार्फत हे ट्राफिकय् निवेदन बी फइगु जूगु दु। कोभिड-19 या जोखिम तच्वया वयेवं महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखां अनलाइन सेवा सुरु याःगु खः। महाशाखां थ्व हे असोज महिनानिसें सवारी साधन व भ्वं तन धाःसा उकिया उजुरी अनलाइनपाखें बी फइ कथं सफ्टवेयर विकास याःगु खः। उजुरी बीगु निंतिं महाशाखाया वेबसाइट traffic.nepalpolice.gov.com य् वनाः निवेदन बी फइ। थ्व वेबसाइटय् वनेवं लस्ट डकुमेन्ट एप्लिकेसन व लस्ट भेहिकल एप्लिकेसन यानाः निगू अप्सन खने दइ। थःगु छुं तंगु खः, उकिया आधार थ्व निगू मध्ये छगू अप्सनय् क्लिक यानाः निवेदन बी फइ। यलया नगर प्रहरीं कथि मज्वनीगु। यल महानगरपालिका नगर प्रहरीं आवंलि कथि मज्वनीगु जूगु दु। छुं ई न्ह्यः जक यलया नगर प्रहरी प्रमुख नियुक्त जुयादीम्ह सीताराम हाछेथुं नगर प्रहरीयात कथि मज्वंसे गस्ती यायेत आदेश बियादीगु दु। वय्कलं नगर प्रहरीया ज्या धयागु जनतायात ख्यायेगु मखसे सहकार्य यानाः न्ह्याः वनेगु जूगुलिं कथि मज्वनीगु निंतिं नालागु खँ धयादीगु दु। कथि नं छगू कथंया हतियार हे जूगु धासें वय्कलं आवंलि नगर प्रहरीं सुयातं नं ख्यायेगु ज्या मयाइगु धाःगु दु। यलया नगर प्रहरीं 2055 सालंनिसें कथि ज्वनेत अनिवार्य याःगु खः। कथि ज्वनाः वनेबलय् स्वये हे ख्यायेत वःगु थें जुइगु धासें नगर प्रहरी प्रमुख हाछेथुं नगर प्रहरीया छवि बांलाकेत नं कथि मज्वनीगु निर्णय यानागु खँ धयादीगु दु। थ्व निर्णय कथं म्हिगः सोमबारनिसें हे गस्ती वनीपिं नगर प्रहरीं कथि ज्वनेगु त्वःतूगु दु। वय्कलं आवंलि नगर प्रहरीं सम्झो बुझो यायेगु ज्या याइ, सम्झो बुझो यानाः नं मजिल धाःसा कानून कथं दण्ड जरिवाना याइगु खँ नं कनादीगु दु। नुवाकोटया सोमिका तामाङं न्याम्ह मचा बुइकल। नुवाकोटया 28 दँया सोमिका तामाङं सोमबार सुथय् न्याम्ह मचा बुइकूगु दु। थापाथलीया परोपकार प्रसूति गृहय् शल्यक्रियापाखें प्वाथय् दुम्ह तामाङं प्यम्ह जीवित व छम्ह सिनाच्वंगु अवस्थाय् मचात बुइकूगु खः। सीम्ह मचा काय् खःसा प्यम्ह म्ह्याय् जूगु अपरेसन पुचःया प्रमुख डाक्टर कीर्तिपाल सुवेदीं जानकारी ब्यूगु दु। छम्ह मचायात एनआइसियुस तःगु जूसां नं स्वम्ह मचातय्त मांम्हेसिगु जिम्मा बीधुंकूगु डाक्टर सुवेदीं धाःगु दु। छम्ह मचायात एनआइसियुस तःसां नं अक्सिजन बीम्वाःगु वं धाःगु दु। एनआइसियुस तःम्ह मचाया तौल 800 ग्राम दुसा मेपिं स्वम्ह मचातय्गु तौल छसिकथं 108, 109, 106 ग्राम दु। न्याम्ह मचा बुइकेत ताःलाःम्ह सोमिका तामाङ नियमित रूपं प्रसूति गृहय् गर्भ जाँच याका वयाच्वंगु खः। अस्पतालया निर्देशक डाक्टर संगीता मिश्रां धाःगु दु, सोमिका तामाङ 28 वालय् नियमित परीक्षण याः वंबलय् छम्ह मचा गर्भय् हे सीगु जिमिसं लुइकागु खः, तर प्यम्ह मचा सकुशल हे जूगुलिं जिमिसं निगरानीइ तयागु खः। 30 दँया मिसायात बलात्कार याःगु द्वपनय् महोत्तरीया भंगाहा नगरपालिका वडा ल्याः 9 या सचिव मिथिलेश यादव बुधबार गिरफ्तारी लाःगु दु। पीडित मिसा धकिया व टोकरी दय्काः व्यापार याइम्ह खः। बुधबार उम्ह मिसा लिक्क च्वंगु हटियाय् तकिया मियाः लिहां वयाच्वंगु खः। गां लिक्क च्वंगु खुसिइ थ्यंबलय् वडा सचिवं पंगु व बल सफुती ज्वनाः झ्यालपाखें यंकाः बलात्कार याःगु उम्ह मिसां धाःगु दु। उम्ह मिसाया कथं जबरजस्ती बलात्कार लिपा यादव छम्ह मनूयात सःताः मोटरसाइकलय् च्वनाः लिहां वंगु खः। उम्ह मिसा थःगु छेँय् थ्यंबलय् वडा सचिव मिसाया हे छेँय् थ्यंकाः थःपाखें गल्ती जूगु धाःगु खः, तर उम्ह मिसां थःम्हं प्रहरीयात जानकारी बियागु धाःगु खः। प्रहरीं बुधबार हे बहनी सचिव यादवयात गिरफ्तार याःगु दुसा मिसाया स्वास्थ्य जाँच याकूगु दु। यादव विरुद्ध जबरजस्ती करणीय मुद्दाय् अनुसन्धान न्ह्याःगु महोत्तरीया प्रहरी प्रवक्ता प्रकाश बिष्टं जानकारी ब्यूगु दु। प्रहरीं अनुसन्धान न्ह्याकाच्वंबलय् बलात्कारी यादवयात थःथितिपिन्सं घटना मिले यायेत पीडित मिसायात प्रलोभन क्यनेगु ज्या यानाहःगु खः। आइतबार धकिया मीत बजार वनाच्वंगु इलय् वःपिं निम्हस्यां मिले जुइत दबाब ब्यूगु पीडित मिसां धाःगु दु। मिले जु, छन्त छु छु माः, जिमिसं बीत तयार दु धकाः धाःगु पीडित मिसां जानकारी ब्यूगु दु। मिसां धाःगु दु, सुरुइ 10 लाख तका दां बी धाल। व धुंकाः कि 10 लाख तका दां कि 10 कट्ठा जमिन बी धाल। थ्व बाहेक नं मेगु छु माः व बी धाःपिं इमिसं धम्की तक ब्यूगु पीडित मिसां धाःगु दु। प्रदेश 5 या राजधानी दाङ सरे यायेगु प्रस्तावय् विरोध यासें सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टीया 2200 जना सिबय् उपकार्यकर्तां पार्टी परित्याग यानागु घोषणा याःगु दु। 35गू संस्थाय् आबद्ध 2249 जना पार्टी दुजःपिन्सं पार्टी त्वःतागु घोषणा याःगु खः। बुटवलय् पत्रकार सम्मेलन यानाः रूपन्देही व्यापार संघ, रूपन्देही उद्योग संघ, होटल व रेस्टुरेन्ट व्यवसायी संघ, पश्चिम नेपाल बस व्यवसायी प्रालि लिसेंया संस्थाय् आबद्ध पार्टी दुजःपिन्सं नेकपा त्वःतागु घोषणा याःगु दु। इमिसं पार्टीया सांसदपिन्सं मतदाता व कार्यकर्ता न्ह्यःने चुनावय् याःगु प्रतिबद्धता ल्वःमंकाः बुटवलपाखें राजधानी दाङ सरे यायेत्यंगुलिं पार्टी च्वनेगुया औचित्य मदुगुलिं पार्टी परित्याग यानागु घोषणा याःगु खः। रूपन्देही अस्थायी राजधानी तःबलय् रूपन्देहीया व्यावसायिक संघ संस्थातय्सं थःगु ज्याकुथि भवनत बियाः योगदान याःसां नं सरकार व थुगु क्षेत्रया सांसदपिन्सं उकियात नजरअन्दाज याःगु गुनासो याःगु दु। अजरबैजान व आर्मेनिया दथुइ युद्ध तच्वल। अजरबैजान व आर्मेनियाया दथुइ युद्ध तच्वया वःगु दु। नागोर्नो काराबाखय् जुयाच्वंगु युद्धया झ्वलय् निगुलिं पक्षं तःधंगु गोलाबारी यानाच्वंगु दु। आर्मेनियां अजरबैजानया नागोर्नो काराबाखया मू शहर स्टेपनाकियातय् निशाना दय्काच्वंगु धाःगु दु। एएफपीया थन लगातार विस्फोटया सः ताये दयाच्वंगु दुसा शहरया गुलिखें थासय् कुँत्याः थाहां वयाच्वंगु ध्वनि दु। अजरबैजानया रक्षा मन्त्रालयं आर्मेनियाया सेनां स्वंगू लाख स्वयाः अप्वः जनसंख्या दुगु शहर गाजाय् आक्रमण याःगु खँ धाःगु दु। भिडियो फुटेजय् नं ततःधंगु भवनय् नष्ट जुयाच्वंगु खनेदुगु दु। निगुलिं देशय् युद्धया झ्वलय् आम नागरिकतय्त निशाना दय्कूगु द्वपं बियाच्वंगु दु। अजरबैजानयात ग्वाहालि यानाच्वंगु टर्कीं नं आर्मेनियां गाजां आम जनतायात निशाना दय्कूगु द्वपं ब्यूगु दु। अजरबैजानया राष्ट्रपति इल्हाम अलियेवं राष्ट्रया नामय् सम्बोधन यासें युद्ध दिकेगु निंतिं छुं शर्त न्ह्यब्वःगु खः, तर थ्व शर्त धाःसा आर्मेनियां स्वीकार यायेगु असम्भव धयाथें धाःगु दु।